Dada. I've been all around the globe trying to protect your soul. We are here. Kine sha mar shu pynhap tiar, ki la ïa tyrwa jai ei, kine kiba ïatrei hangne ei. Sngewtynnat sha, naduh ka mynsiem. दादा, आप लोग दिल जीत लिया मेरा। हाँ। सच्ची, आप लोग दिल जीत लिया मेरा। हाँ। ठीक है। हाँ, अगर हम लोग कोई कोई जगह ना, हाँ। हम लोग का जात होने से भी ना, कभी नहीं पूछता खाना। सच्ची, आप लोग पूछा है दिल से, हम लोग खाया है, अच्छा लगा है। ठीक है। अच्छा लगा ना? अच्छा लगा खाना, एकदम अच्छा लगा। आप लोग तो असम का है, हमको तो मालूम है, ये सब तो मालूम है। बहुत अच्छा जगह है। बहुत अच्छा जगह, और हम मांगता है कि सब आदमी लोग ऐसा ही हो रहा है ना, जहाँ भी जाओ दिल से बैठो, शांति सुकून से बैठना चाहिए। हाँ, अच्छा से काम करो, खाओ पियो। मगर सच्ची, आप लोग दिल जीत लिया मेरा। खाना कैसे लगा? खाना तो एकदम बढ़िया, हाँ। एकदम अच्छा लगा। घर कहाँ है? मेरा घर तो शिलोंग में ही है। हाँ, शिलोंग में है। हाँ। मगर गुवाहाटी भी हम कभी कभी जाता ही है, मगर बहुत मिलता है आदमी लोग ऐसा ऐसा ना, कभी कभी अच्छा मिलता भी है, कभी कभी खराब वाला आदमी भी मिलता है। मगर हम लोग, आप लोग जैसा दिल से बहुत प्यार किया हम लोग को भी। काम करा आदमी ऐसा है हम सब। फिर भी आप लोग को मिलके बहुत अच्छा लगा। अगर आप लोग का जैसा ही मिलते रहेगा तो और अच्छा लगेगा। भाई, आप लोग से मिलके बहुत अच्छा लगा। खाना भी एकदम बढ़िया। खाई के भी ना दिल को एकदम सुकून। अगर टेस्ट नहीं लगने से भी ना दिल को जीत लिया, वही काफ़ी है। ठीक है, आते रहना। हाँ, अगर सामान आएगा तो हम फिर से वापस आएगा। आज पहली बार हम इधर आया, आप भी फिर भी खाना वाना पूछा आप लोग, वही अच्छा लगा हमको। Paku. थोड़ा मामा। दादा, आपसे मिलके अच्छा लगा। ठीक है। खाना भी अच्छा बनाया आप। बहुत। सब्जी तो बहुत अच्छा लगा। ठीक है। आइए और अभी तो वीडियो डालेगा आप लोग का। ठीक है। गुस्सा मत करो, हम यूट्यूब में डालेगा मा, क्योंकि आप लोग दिल जीत लिया मेरा। सच्ची, आप लोग जीत, हम चाहता है कि सब आदमी लोग ऐसा ही है। इसलिए तो मिलेगा। मगर कोई कोई होता है कि अच्छा नहीं लगता ना, दूसरा जाति का बारे में लड़ाई झगड़ा अच्छा नहीं लगता। अच्छा नहीं लगता, वो सही बात है। वो सही, हाँ। हम तो वही, जो भी जाति हो, हाँ। अच्छा से रहना है, सो वही बात है ना। हाँ, वही तो, मगर आप लोग आज मेरा दिल बहुत जीते। ठीक है। हम इतना जगह गया, कोई भी नहीं पूछा खाना एक बार भी। आप लोग पूछा दिल से, हम नहीं मांगा, आप लोग खाली पूछा है, फिर भी हम खाया है। ठीक है। आप लोग का दिल रखने के लिए हम खाया है, फिर भी खाना एकदम अच्छा लगा। अच्छा, ठीक है भैया। तो हम भी जाएगा। चलो, हाँ, फिर मिलता है। अगर हो जाएगा फिर, फिर सामान आएगा, फिर से आएगा। फिर आएगा। फिर आएगा। उस टाइम मेरा तरफ से मीट लेके आएगा, मा। ठीक है, ठीक है, ठीक। अगर हम बाई चांस पहुंच गया, फिर से हम मीट लेके आएगा मेरा तरफ से। तो मीट लेके आएगा इधर। और दूसरा दूसरा नहीं बनाएगा, आराम से हाँ, आराम से खाना खा के, खाना खा के 10 बजे ऐसा निकल जाएगा इधर से। ठीक है, बाय बाय। अपना पास क्या टेंशन। ठीक है, हाँ। बंधु, जाएगा, गुड नाइट। एक का बेल लासिम। दादा लोग जाएगा। मिलेगा फिर से। हाँ। मा। हाँ। चाबी गाड़ी में रखा है। ठीक है, हम भी जाएगा, रात हो गया हम लोग का। तो वैसे इधर का रास्ता भी दो, आप पूछ लिया तो मैं पी के जाऊंगा, नहीं तो हम इतना पीता भी नहीं बीड़ी, कभी जिंदगी में पिया भी नहीं बीड़ी। सिगरेट पिया है, मगर बीड़ी, सिगरेट पिएंगे? सिगरेट है, सिगरेट दो ना, सिगरेट से हम बीड़ी तो इतना पसंद नहीं। क्योंकि आदत नहीं है। ऐसा बात नहीं कि घमंड है, मगर आदत नहीं है। आदत नहीं है। हम आधा पिएगा, फिर फेंक देगा। दिन में दुई ठो, तीन ठो। तीन ठो। हम लोग के साथ ज़्यादा पीने वाला तो कहाँ कमाई करता है, 600, 700, और सिगरेट पी लेगा दिन का 200 रुपया, तो क्या फायदा? इतना दूर में बीवी बच्चा को छोड़ के आएगा, इतना जंगल में रहेगा, हम लोग का और पैसा ही नहीं बचेगा तो क्या फायदा दादा? लेकिन लोग आएगा एक दिन, क्योंकि अब लोकल आदमी ने लेके जाएगा, फिर क्या क्या हो जाएगा, अच्छा नहीं लगता ना। नहीं, मतलब, उठू अगर क्योंकि इधर बातचीत उठू करेगा तो अगर हम भी अगर गुवाहाटी जाएगा, अब बिना जान पहचान जाएगा तो अच्छा नहीं लगता है। क्या हो जाएगा, क्या मालूम। एक साथ घूमने के लिए आप अगर कोई जान पहचान होगा तो अच्छा लगता है। अच्छा लगता है। हाँ, हम लोग भी गुवाहाटी जाने से खानापारा में एक ठो दोस्त है, उसको बोलता, "काम नहीं है, चल बैठ गाड़ी में।" घूमता, तो पुलिस वुलिस पकड़ने से भी जा, तो मेरा असमीज दोस्त भी बहुत है, उधर गुवाहाटी में भी बहुत है। रहना चाहिए, रहना सब जगह में, सब जगह में, क्योंकि मेरा दिल भी साफ है, हम कभी नहीं देखता है कि ये नॉन ट्राइबल है, कि ये मुस्लिम है, कि ये हिंदू है। हिंदू है। इंसान ही है हम भी। सब एक। सबको गड्ढा में ही जाना है लास्ट तक। है कि नहीं? जितना भी घमंड जब मर जाएगा भी ना, दुनिया में नंगा आया है, नंगा ही जाएगा। हाँ, ये। कुछ फायदा ही नहीं, कुछ कमाई, इतना कमाई करके भी कुछ फायदा नहीं होगा। फायदा नहीं है। यही तो। खाली फायदा होगा जब तक जिएगा, बीवी बच्चा लोग खुशी रहेगा, खाली वही है। यही तो, यही तो। जब मर जाएगा तो कुछ उठाने भी नहीं सकेगा हम लोग। जाओ, जाओ, ला, ला। ठीक है। चल, चल, हाँ, दादा। फिर से। हाँ, thank you। अच्छा लगा। आप लोग को यार, दादा। Te ki ïoh kynduh ïa ki briew kiba sngewtynnat ïa ai ja ki ai ei. Te kita ki dei nongbylla, ki dei na Assam. Ïa ki burom ma. Te ngin ïa leit noh, ngin ïa leit noh. Mynta nangne ei. Namar ngi wan shane sha Umbir. Ngin pynhap tiar shane. Ngi kynduh sha ki briew kiba sngewtynnat sha. Kynduh ka mynsiem ki ïa la tyrwa ja ïa ngi ei. Sngewtynnat sha. Ta ka dei. Ngi la sngewtynnat bro. Jingshisha ngi la mut dih sha rong ja ei ha dukan ei tangba ngim poi pyrkhat ba kin tyrwa ja ei. Ani. Te kumne kan paralok phi. Ngim dei ban ïa isih ne ngin ïa shun than ïa ki briew ei, ngim dei ban sngewbha than. Ngi dei ban long beit kiba jai jai. Ngi dei ban long beit kiba jai jai ei. Namar beit ngi wan buh shane sha jong Phadar hi shane ruh ngi wan buh. Te ki nongtrei ruh ani shisha. Ïa ka mynsiem jong nga ong ki la jop shisha. Ani ngam poi pyrkhat ba mar syn dep pynhap ka tiar. Kin ïa tyrwa ja ki ei, ki ong ïa em bam ja shuwa sa leit ki ei. Jingsngewtynnat te shisha. Te lada phi sngewtynnat sha ïa kane ka video, sa like, sa share. तो सब भाई लोग को भी जितना आज मिला है, वो लोग को दिल से मेरा शुक्रिया। मिलके अच्छा लगा है। आप लोग से यही विनती है कि आप लोग जैसा आदमी दुनिया में होगा, सारा जगह में होगा, कोई भी भूखा नहीं मरेगा आप लोग का जैसा होने से। आप लोग को मिलके बहुत अच्छा लगा। खाना के लिए एकदम शुक्रिया। खाना भी एकदम टेस्ट बनाया। सब्जी तो हम कभी, मेरा ज़िंदगी में हम कभी मूला खाया भी नहीं, मगर आज का दिन मूला खा के एकदम अच्छा लगा।